अरे कोटवार, क्या बोलते हो, कुछ समझ में नहीं आता। का करबे साहब, हमर छत्तीसगढ़ में जइसने तिहार बहार में पैदा आथे, ओसने नाम धर देथे। हाँ। आप मन कहाँ ले आए हो? यूपी से आए, उत्तर प्रदेश। उहाँ तुँहर दाल ह नी गलिस होही। क्या? कुछ नहीं साहब। अच्छा। ये छत्तीसगढ़ के इसने रिवाज हे साहब, नाम कुछ भी धर लेथे। अच्छा, what is Chhattisgarh? Chhattisgarh क्या है? छत्तीसगढ़ की परिभाषा बताओ हमें। ये मरे के लायक प्रश्न है। What is Chhattisgarh? Chhattisgarh क्या है? परिभाषा बताओ, इतने बड़े साहब को समझाओ। ए भांची, आ न बता, मैं तोला 10 रुपया देहूँ या। आ न या। ते नहीं आय। साहब। हाँ। दो के पहाड़ा ल चार बार पढ़। अच्छा। अमटहा भाटा ल खा या मुनगा ल चुचर। बिल्कुल। राजिम में नहा के डोंगरगढ़ में चढ़। हाँ। इसको बोलते हैं छत्तीसगढ़। हाँ। ये कहते साहब। क्या? जियो मुड़ी उठा के, रेंगो छाती ठोक। ऐ, सीधा रखो हाथ। एकर आदत खराब है। उसका नहीं, तुम्हारा आदत खराब है। हो सकत है। जियो मुड़ी उठा के, रेंगो छाती ठोक, पढ़व लिखव गुनो जानो छत्तीसगढ़ी गोठ। छत्तीसगढ़ के कन्हार माटी पिवरा रंग में टासी, गुरमतिया के मोटा चाउर गजब मिठाथे बासी। साग में जइसे जिमी कांदा अउ अमसुरहा कढ़ी हे, ओसने ढौर वाला ये मोटू कोटवार के बोली छत्तीसगढ़ी हे। ताली बजाओ एक बार। वाह, वाह। ओए, हरामखोर, नौकरी खा जाऊंगा। का कहे हो साहब? नौकरी खा जाऊंगा, समझ गए तुम? त तुमन भात नहीं खाओ? Shut up! नौकरी खाए के अधिकारी से ऐसे पेश आओगे? मैं समझ गेंव, बैठो साहब। मैं नौकरी खाए के मतलब समझ गेंव, मोर नौकरी ल झन छोड़ाव साहब। आप मन मोर बर भगवान हो साहब। हाँ। आप मन मोर दाई ददा साहब। बिल्कुल। आपे मन मोर डौकी लइका। Shut up! कुछ भी बोलते हो। क्यों रे, ये बताओ, तुम्हारी उम्र यहाँ, तुम्हारे कोटवारी करते कितना हुआ है रे? कोटवारी? हाँ। वाह, 70 साल साहब, 70 साल। बहुत पुराने कोटवार हो मतलब। जी सर। और तुम्हारी उम्र? मोर उम्र हाँ। 38 साल 7 महीना, आज है 11 दिन है। क्यों रे, हमसे झूठ बोलोगे? पैदा होने से पहले कोटवारी करते आ रहे थे। मोर बाप पैदा नहीं होइस तब ले करत हे। कैसे? 40 साल मोर दादा करिस। हाँ। 25 साल मोर बाप। हाँ। 5 साल मोला होथे। हाँ। कितना हुआ? 70 वर्ष। भोकवा गतर के नहीं तो। क्या हुआ रे? साहब। हाँ। हमर छत्तीसगढ़ में ना, हाँ। अपन से बड़े साहब ला भोकवा सर बोलते हैं। अच्छा। तो सर लोग इंग्लिश में बोलते हैं। कैसे? बोलिए भोकवा सर। Yes, yes, yes. बोलिए भोकवा सर। Okay, okay. भोकवा सर कथत यस, यस। बोलिए भोकवा सर, ओके, ओके। क्या हुआ रे? क्यों हंस रहे हैं ये लोग? ए मन एकर सेती हंसथे साहब। हाँ। आप मन यूपी से आए हो। बिल्कुल। पर भी हमर छत्तीसगढ़ के भाषा जल्दी बोल लेथो कहिके। हाँ, हाँ। इसलिए हंस रहे हैं भोकवा सर। अच्छा, अच्छा, अच्छा। ये बताओ कोटवार। जी। तुम्हारा शादी हो गया रे? मोर शादी? हाँ। वाह, मोर पिताजी के भी नहीं होय हे साहब। और तुम्हारे दादाजी? दादाजी? हाँ। वो तो बचपन से कुंवारा है साहब। Shut up! अजीब पागल है ये। लक्षण दिख रहा है, पुष्टि नहीं हुआ है, चाहे तो आपको भी कर देंगे। क्या? पागल! Shut up! अरे वो कोटवार, जी। जब से आए तुम्हारे ही तमाशे देख रहे हैं यहाँ। त काकर तमाशा देखबे? यहाँ। फुलदाई के? अरे वैसा नहीं, यहाँ कोई सरपंच, पटेल, कोई गांव का प्रमुख नहीं है क्या? सब है साहब। हाँ। लेकिन उकर नहीं चले। तो किसका चलता है? कुमारी कोमल देव दाऊ। अरे श्रीमान कोमल देव होगा। शादी नहीं हुआ है ना? तो क्या हुआ? ओकरे चलथे साहब। तो उनसे ही मुलाकात कराओ हमारा। ओ रोगहा के थोथना ल देखे ल नहीं भाय, ते मुलाकात कराओ कथे। मैं गोबर ल देखतेंव, झउहा भर पूरा मत देखतेंव कथे। पर ठीक, ओतका दिन ले दरोगा रहेंव, ओकर पाँव के नीचे रहेंव। अब जाऊंगा गांव के सरकारी आदमी होता हूँ कोटवार दबंग के साथ। तो चलिए सर। चलो कोटवार। जी। पीछे पीछे आना। जी सर, मैं बिल्कुल पीछे पीछे आ रहा हूँ सर। चलो। ए! धक्का क्यों मारता है? आप मन कथो कोटवार पीछे पीछे आओ, त ये पार मोर आँखी थोड़े हे बाबा। अरे, वैसा चलने नहीं बोला मैं। कैसे बोले? जैसे मैं सामने से ऐसे चल रहा हूँ, तुम भी ऐसे होकर चलो। अच्छा, ऐसे? हाँ। मार डालोगे मुझे? तो क्या अचार डालोगे? Shut up! डंडा सीधा रखो। अरे ऐसे। आइस? हाँ। इही बंगाला हरे साहब। अरे बंगला बोलते हैं इसे। इही हरे दाऊ के बंगला। आवाज लगाओ। शट अप! दाऊ के नाम से पुकारो। दाऊ। कोन हे रे? बाहर निकल। कैसे? ड्रेस कोन दिस तोला? गांव वाले ने नियुक्त किए। अच्छा। शासन ने ड्रेस दिए। ठीक। हमने पहन दिए, what is problem? बिना पूछे? वो तेरा प्रॉब्लम है। कैसे आयस? ऐसे एकर बले दे तीरे तीर आए हों ऐसे। वो तो ठीक है, का काम से आयस? नया थानेदार आए मुलाकात करने। अच्छा, बुलाओ। कुर्सी लगाओ। साहब, आप मन अंदर बुलात हे। अच्छा, कोई बात नहीं, चलो। नमस्कार सर। नमस्कार दाऊ जी। बैठिए सर। दाऊ जी। जी। आपने आपके माध्यम से हमें सूचना भिजवाया। जी। तो हमने सोचा क्यों ना आपसे आकर मुलाकात करें। ठीक है सर। यह सोचकर आपके ग्राम पहुंच भी गए, लेकिन मेला स्थल पर आपसे मुलाकात नहीं हुआ, तो हमने सोचा क्यों ना आपके घर में आकर मुलाकात करें। चलो ठीक है सर। हाँ। आ तो गए हो ना, चलो। हाँ। बढ़िया। तो दाऊ जी। जी। यहाँ किसी प्रकार की कोई समस्या तो नहीं है? देखो सर। हाँ। गांव में, पूरा आसपास क्षेत्र में अच्छा। हमें भगवान से बढ़ के मानते हैं। हाँ। और हमारे सिवा ना कोई बड़े आदमी तो है ही नहीं। अच्छा, क्योंकि अच्छा। पालन हरने वाला तो हम ही हैं। हाँ, हाँ। इसलिए भगवान से बढ़ के मानते हैं। हाँ। सच बात है साहब। हाँ। नदिया नरवा घासा मुही पर्वत हा मेड़ पार हे, एकर ले बढ़ के ये क्षेत्र में अउ कोन मालगुजार हे। चंदा सुरुज एकर जोड़ा बइला बड़ तगड़ा हुसियार हे, का कबे रे गोलू रोगहा के चाल बेकार हे। तो दाऊ जी, जी। जब भी कोई समस्या है तो निश्चित याद कीजिएगा, उस समस्या का समाधान आपस में मिलकर जरूर करेंगे। देखो सर, हमारी गांव में, पूरा आसपास क्षेत्र में इतनी दबदबा है। हाँ। और हमारे रहते हुए ना कोई किसी प्रकार की हल्ला गुल्ला हो ही नहीं सकता। अच्छा, अच्छा। अशांति तो फैल ही नहीं सकता। हाँ, हाँ। तो नंबर दीजिए सर। तो कोटवार, नंबर बताओ इसे। कोन ला बताना है? दाऊ जी को। आज का दिन हे? सोमवार, मंगल, आज मंगलवार लग गे। ए दाऊ, 4-6 खेलबे? Shut up! मैं इस नंबर की बात कर रहा हूँ, मोबाइल नंबर की बात कर रहा हूँ। मैं सट्टा नंबर। Shut up! बोलिए। लिख, फोन नंबर 0 हे, परोसी झुनझुन हे, साहब के बाई टुनटुन हे, अइसन पता मोर हे, लिखे के बूता तोर हे। क्या क्या बकता है साहब, साहब बताने बोलो ना। अरे, इनकी आदत है मजाक करने की। कोटवार, नंबर बताओ इसे ठीक से। लिख, 7828178861। एक ला ऊपर लिख, 6 के पार 16 नहीं होही, 61 के तो एक ला ऊपर लिख, 6 के ऊपर। अच्छा, हाँ, हाँ। बाद में नहीं लगे कहीं, 61 और 16 नहीं जाने। अच्छा कोतवाल, बोलो तोर नंबर भी चाहिए। आधार नंबर? मोबाइल नंबर चाहिए भाई। चल लिख, दाऊ मोर नंबर ला नोट कर ले, आज नहीं तो काली फोन करबे, 846298 मा अउ 9552 मा रोज करबे। ओरिजिनल? ओरिजिनल नंबर मेरा। अच्छा, ये तो हुई नंबर की बात। हाँ, हाँ। कोतवाल, ये बता, साहब कुछ चलत हे? चलत हे। का चलत हे? बुलेट चलत हे, वाह। स्कॉर्पियो चलत हे, पर ट्रैक्टर ला नहीं देखे हंव चलात। अरे यार, वाइन समझस, वाइन। ये वाला? हाँ। हाँ, हाँ, एक काम कर। अच्छा। साहब के लिए आइबिक मंगाबे। हाँ, हाँ। तोर बर बदमाश के, अउ मोर बर उदबिरिस के। ये क्या है रे? ए मन ममा फूफू के भाई बहिनी हे, तीनों कोई संघरथे तहन जोरदार तिहार होथे। Shut up! तो दाऊ जी। जी सर। फिलहाल हम चलते हैं, जब भी कोई समस्या है तो याद कीजिएगा। ठीक है सर, आते रहना सर। हाँ, हाँ। नहीं तो रुको सर, आज त्योहार मनाते हैं। नहीं, नहीं, नहीं। मौसम भी है। अच्छा। और सब सामान भी है। ठीक है दाऊ जी, अगला बार कभी भी। चलो ठीक है सर। साहब। हाँ। ओ पारा तक आप मन के गाड़ी में मोला ले जाओ ना। जाओगे? जी। चलो। चलो सर। के सुरुज चंदा बेटा, तोरे आँखी के सुरुज चंदा बेटा, जगमग करबे तैं अंजोर, ए लाला, जगमग करबे तैं अंजोर। जगमग करबे तैं अंजोर, लाला, जगमग करबे तैं अस्पताल जाबे वो, तहन तोला लेगे बर आहूं किहिसे। अउ देखथों, बस स्टैंड में दिखत नहीं हे। हो सकथे ओकर मालिक छुट्टी नहीं दिस होही ते नहीं आय। अउ दूसरा के नौकर के का ठिकाना। तेकर ले ओला नहीं देखंव। नानचुन लइका ल धर के कतिक देर ले आधा रस्ता रहे रहूं मैं। चल घर चल देथों। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीपक कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन। मेरा नाम करेगा रोशन, जग में करेगा तुम्हारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीपक कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन, जग में करेगा तुम्हारा। मेरा नाम करेगा रोशन, जग में करेगा तुम्हारा। चल गा, हमर गा बाई कहे रिहिसे कि अस्पताल तरफ ले आबे करके। एक तो मालिक कर इतना काम बढ़ चुके हे कि काम करत करत समय के पता नहीं चलिस। घर तरफ चल लेथों, आ गिस होही ते देख लेथों, पता कर लेथों दोस्त। कहाँ हो गे रे बी? यही आगे। तैं आगे त बने करे वो। का मालिक कर इतना काम बढ़ चुके कि समय नहीं निकाल पाएंव मैं, हाँ। जल्दी जल्दी आ गेंव कि चल देखूं, पता हाँ, मैं तोला बस स्टैंड में देखेंव ना। हाँ, हाँ। नहीं दिखे तहन मैं घर आ गेंव, नहीं आहे कहते। चल ठीक हे भाई, अच्छा करे वो। ये नोनी के बाबू हे वो? ये तो बाबू हरे। ये तो बाबू हरे ना? हाँ। चल गरीबिन, 16 साल बाद हमर घर कितना खुशी से गदगद हो गए हे। हाँ। एकर सट्ठी ला बही बस धूमधाम से करबो। हाँ। अउ सुनत हस, मालिक करा काम करत रहेंव, ओकर करा के पइसा ल मैं मात्र बाजार खर्चा में निकाल लाने हंव 100-200। हाँ। आज जाथों, हिसाब कर लेथों कतना हे ते, अउ पइसा ले आथों। हाँ, जा ना तोर मालिक करा ले पइसा मांग के ला ले हो। अउ पूरा आती आती ना सब्बो गांव के मन ला सट्ठी के नेवता दे कहो। ठीक हे भाई, सब्बो गांव के नेवतहूं। हाँ। हमर गाथे ते नोनी मन ला घला बताहूं, नाराज हो जाही मोर बर। हाँ। चल ठीक हे। लाली फीता मा अरझाए गोरी मोला, लाली फीता मा अरझाए गोरी मोला, अरे मोर काजल काली सोनी के मोला रे, मोरे बोल कर। रही रही तोरी सुरता आथे, दीवानी मोर रही रही तोरे सुरता आथे, दीवानी मोर बनेला मोर। लाली फीता मा अरझाए गोरी मोला, लाली फीता मा अरझाए गोरी मोला, अरे मोर काजल काली सोनी के मोला रे, मोर बोल कर। रही रही तोरे सुरता आथे, दीवानी मोर बनेला मोर। रही रही तोरे सुरता आथे, दीवानी मोर बनेला मोर। वाह गरीबदास। मालिक प्रणाम। आज तो भयंकर खुश नजर आत हस बेटा, का बात हे रे? हाँ मालिक, आज मैं बहुत खुश हूँ मालिक। ऐसे कौन सा खुशी मिल गे बेटा? अरे बताते, हमन भी शरीक हो जातेन भाई। मालिक। हाँ। बरसों बाद मोर घर नए मेहमान आहे मालिक। अच्छा, चलो भाई, कोई बात नहीं। मालिक। हाँ। ये हम नामकरण के कार्यक्रम रखना हे मालिक। यानी नामकरण के कार्यक्रम? हाँ मालिक। पैसा चाहिए? पैसा चाहिए मालिक। मालिक। हाँ। मोर कमाई पैसा कतना होथे मालिक? पैसा जो है बेटा, हाँ। 10,000 और धान 22 खंडी। मालिक, ओमे से मोला 5,000 दे दे मालिक। अच्छा, चलो ठीक है बेटा। चलो ठीक है बेटा। मालिक, जब से होश संभाले हंव मालिक, हाँ। तब से आप ही मन कर काम करत हंव। आप ला भगवान से बढ़ के मानथंव मालिक। वो तो है बेटा। मालिक। हाँ। आप मन के पवित्र चरण ला मोर गंदा कुटिया में रख देहू मालिक। बेटा, ते मोर घर में काम करत हस, ते मोरो भी फर्ज बनथे हाँ, मालिक। कि तोर घर में नामकरण के कार्यक्रम होथे, समय मोला पहुंचना हे। लेकिन एक चीज हे गरीबदास। हाँ मालिक। तोला पता है, मैं कब कहाँ चल दूं, ठिकाना नहीं रहे। वो तो सही बात है लेकिन मालिक। तोर घर के नामकरण है, तो मोला पहुंचना जरूरी है। समय निकाल मैं जरूर पहुंचूं। ठीक है मालिक। लेकिन एक चीज है गरीबदास। हाँ मालिक। दुनिया जानथे गरीबदास दाऊ के घर में काम करथे करके। वो सही बात है मालिक। है ना? कोई चीज के कमी पड़ गे बेटा, तो तोर साथ साथ मोर इज्जत दांव में लग जही। हाँ तो मालिक। तोर लिए बेटा सदा दरवाजा खुला है, ते कभी भी आ सकथस। ठीक है मालिक। चलो ठीक है गरीबदास। हाँ मालिक। कुछ पैसा और रख ले बेटा, ले बेटा। ठीक है मालिक। चलो ठीक है बेटा, है ना? हाँ, श्रीमान अजय यादव, लक्ष्मी गायकवाड़, इन दोनों की तरफ से 100 रुपए का सम्मान मिला है। हम अपनी गंगा सागर नाचा पार्टी गांव कंकालीन की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। हाँ, चंदूलाल साहू की ओर से 20 रुपए का पुरस्कार मिला है। हम अपने गंगा सागर नाचा पार्टी की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। चल गा, ये टूरी मन ला बुलाना जरूरी हे, नहीं तो नाराज हो जाही मोर बर। कहाँ वो राधा रुक्मणी रंभा? आई काय भैया, काय गा? चलो नोनी हो, हमर गाँव सट्ठी कार्यक्रम हे नोनी। आई सट्ठी कार्यक्रम हे? हाँ नोनी। आई ओकरे सेती अब्बड़ खुश हस का? अब्बड़ खुश हों नोनी, जानत हस का, 16 साल बाद भगवान हमला चिन्हे। हाँ भैया। ले चलो। हाँ। कहाँ हो भाई? आई देखा या भौजी, गुडुर पाबो या। बड़ सुंदर दिखत हे नोनी। ए राधा। दीदी। ए राधा। सुंदर हे दीदी। सुनत हस ओ? हाँ। नोनी, मैं ह सामान ले ल भुला गे हँव नोनी। एकर नाम ल सोच बिचारे रहो, तब तक मैं दुकान से सामान लेके आत हँव नोनी। हाँ, ले जल्दी आबे भैया। हाँ। हाँ। लगे झन ककरो नजरिया। लगे झन ककरो नजरिया, मोरे राजा बेटा, लगे झन ककरो नजरिया, मोरे राजा हीरा, लगे झन ककरो नजरिया, लगे झन ककरो नजरिया। जा बेटा, लागे झन काकरो नजरिया। ए राधा। आई का हे भैया? एकर का नाम सोचे नोनी? एकर नाम के भैया? हाँ। एकर नाम सुंदर गोपीचंद राखबो कहिके कहात रहिन भैया। बहुत सुंदर नाम नोनी, बहुत सुंदर। हाँ। राधा, हाँ। मैं इतना खुशी के मारे गदगद हो गेंव कि कपड़ा ले ल भुला गेंव नोनी हो। तुमन आधा बीच में कपड़ा ले लेव नोनी, त पैसा रख लेव। आई का पैसा काबर देथस भैया? अरे ले लेव ना वो। आई टूरी मन ल दे दे गा, इही मन अब्बड़ धुरिया रथे, इही मन। ले दे नोनी, चल ले लेव आधा बीच में ना। रहन दे भैया। ले रख लेव ना वो, चल रोज के थोरे देत रहूं इसने। अब राधा, काय भैया? अइसने आ जावत रहव नोनी हो अब। सुनत हस भैया? हाँ। अब तो तोर घर में खिलौना आगे गा, अब खिलाय के बहाना कहिके हमर मन के आना जाना लगे रही। वो तो सही बात है। आ लेबो, चल देबो, खा पी के हम चल देबो भैया। चल ठीक है नोनी। हाँ, ले जात हन गा। भगवान सदा खुश रखे नोनी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हाँ, श्रीमान योगेश्वर यादव, मनोज चंद्राकर और प्रीत सोनभोई, ये तीनों की तरफ से 500 रुपए का सम्मान मिला है। हम अपने गंगा सागर नाचा पार्टी गांव कंकालीन की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। गरीबी। हाँ। सब आइन ओ, सब आइन गांव के मन, लेकिन मोर मालिक बस नहीं आइस। हाँ, तोर मालिक तो नहीं आइस। हो सकथे कहीं घूमने फिरने वाला आदमी, समय निकालिस कि नहीं निकाले, अउ कि नाराज हे मोर बते। मैं जाके पता कर लेथों ओला। हाँ, जा ना, पता करके आ जाव, कहीं गे रिहिस होही। या तो फिर काबर नहीं आइस ते पता चल जाही। चल ठीक है भाई। तोर मालिक से मिल के आ जाव। चल ठीक। मालिक प्रणाम। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। मालिक सब आइन मालिक, सगा सील, लेकिन तैं नहीं आय मालिक बस। बात हे बेटा। हाँ मालिक। तोर मन के बात ला मैं समझत हों बेटा। काबर तोर घर में नामकरण के कार्यक्रम रहिस। हाँ मालिक। मैं आय के प्रयास बहुत करेंव बेटा। जइसने आज राजधानी से निकलेंव, धमतरी में कुछ काम रह गे बेटा, नहीं पहुंच पाएंव ना, एकरे मोला खेद हे। हाँ मालिक। बढ़िया तो निपटिस का? हाँ, बढ़िया निपटिस मालिक। एक काम कर बेटा, हाँ मालिक। बढ़िया खाना खा लेबे घर में। हाँ मालिक। अउ तीसरा नंबर के रूम में ना खातू पड़े हे, खेत में सुंदर डाल देबे, ठीक? ठीक है मालिक। चलो ठीक है बेटा। ए गरीबी, मालिक ला कहीं नाराज हे कहत रहेन गरीबी, लेकिन ओला समय नहीं निकलिस, एको दिन समय निकाल के आ जाहूं करके बोले हे। मोला खातू छीतना हे, दवाई छीतना हे, एक काम कर, जल्दी से खाना दे, मोला भूख लगत हे, जाना हे खेत तरफ गरीबी। अभी आहव खाना कथो, मैं तो खाना नहीं बना पाहूं। त का करत रहे हो ओतिक बेर ले? लइका के तबीयत खराब हे, तेकर सेती मैं खाना नहीं बना पाहूं अभी तो। लइका के तबीयत खराब हे कथस, त गांव में डॉक्टर हे, नर्स हे, उहां ले जाते का? इलाज कराए के बात करथो। हाँ? मोर करा तो 1 रुपया पैसा नहीं, त मैं काला शहर के इलाज करा जाऊं। तेकर सेती तोला देखत हों, कतिक देर रही तेला लइका ला अस्पताल ले जाहूं, वइसे कहिके। पैसा कथस, सही बात हे गरीबिन, पैसा रहिस तो सट्ठी कार्यक्रम में खतम हो गे हो, अब कहाँ पैसा रही? लेकिन मोला मालिक बोले हे, बेटा तोर लिए दरवाजा सदा खुला हे करके, मैं मालिक कर चल देथों, पैसा ले आथों, काम ला त आज नहीं काली कर लेबो गरीबिन। हाँ, सही बात हे, काम ला त आज नहीं काली कर लो। जाओ जल्दी पैसा मांग के ला लो, लेट मत करो। मैं जल्दी आथों भाई। हाँ, जल्दी आ जाओ। जिनगी के रस्ता जिनगी के रस्ता, अरे बड़े दुरिहा, जिनगी के करिए आयो। चले पुरवैया सनन। चले पुरवैया सनन। गरीबदास। हाँ मालिक। तोला तो खेत ला भेजे रहेंव का रे, अउ कइसे जल्दी आ गे? आप ला त पता हे मालिक, बरसों बाद मोर कर लइका आए हे मालिक। गरीबदास। हाँ मालिक। तोर घर में गुड्डू आहे ना? हाँ मालिक। अरे कोई नया बात थोड़ी हे रे। अइसे का होगे? जइसे घर तरफ जाएंव मालिक। हाँ। काम में जाहूँ करके खाना खाए बर, तो देखेंव मालिक, मोर लइका के तबीयत खराब हे मालिक। काम ला तो आज नहीं काली कर लूँ मालिक, मोला पैसा दे देते मालिक इलाज करवाए बर। पैसा, यही एक मौका हे बॉस, गरीबिन ला ना कइसे हथियाना हे, इसी को कहा गया है यार, लोहा गरम है तो मार लो हथौड़ा, मिला मौका तो मार लो चौका। अरे दाऊ, नाम के मुताबिक काम करो बेटा, नहीं तो मिट्टी में मिल जाओगे ना, क्योंकि इज्जत की सवाल है यार। हमने कहा है ना, दाऊ कोमलदेव किसी से हारना सीखा नहीं है। जो चीज एक बार ना पसंद कर लेता, उसे अपना कर रहता है यार। क्योंकि ये लंका का राजा दाऊ कोमलदेव है बॉस। खेल में मजा आएगा बॉस। गरीबदास। हाँ मालिक। का बोले बेटा? पैसा दे रहते मालिक। पैसा? हाँ मालिक। पैसा तो दे हों का रे? दे हस मालिक, वो नामकरण कार्यक्रम में खतम होगे मालिक। वाह रे नमक हराम, पैसा देते समय बार बार बोलेंव कि पैसा ला गिन ले, लेकिन तोला कहाँ, बच्चा के खुशी में बेटा पैसा ला गिनना भूल गे, समझे? ये दाऊ ना पूरा पैसा दे चुके तोला, समझ गे? हाँ मालिक, हो सकथे मोर से भूल होगिस होही मालिक, लेकिन काम तो आप कर करतेच हों मालिक, आज नहीं तो काली छोड़ दूँ मालिक। वाह रे हरामखोर, एक दूध पीते बच्चा समझ के बेटा कंधा में बना देंव ना, आज सर में चढ़ के कान में पेशाब करथस नमक हराम। ते दाऊ कोमलदेव ला सजेशन देबे नमक हराम। ते का सोचथस कि मोर घर में सदा के लिए राज करहूं करके? गलत बात। क्योंकि दाऊ कोमलदेव इतना कमजोर दिमाग के नहीं है बेटा। मालिक, आज अइसे तोला का होगे मालिक, जो आज मोर से भइके भइके बात करथस मालिक? ते बोलथस? हाँ मालिक। कि पैसा चाहिए ना? हाँ मालिक। का मोर घर में पैसा के झाड़ लगे हे रे? हिलाओ, पैसा गिरे अउ पैसा दूं। ये कभी नहीं हो सके बेटा। तिनका तिनका इकट्ठा करके नमक हराम, ये मकान ला कइसे बनाए हों ना, ये दाऊ कोमलदेव के अलावा कोई नहीं जान सके, समझ गे ना? मोर पास पैसा नहीं है हरामखोर, समझे? मालिक, पैसा के तो झाड़ नहीं है मालिक, लेकिन पैसा नहीं देबे त मालिक, मोर फूल समान बच्चा का होही मालिक? फूल समान बच्चा बरसों के बाद मिले हे करके बोलथस ना? हाँ मालिक। अरे गरीबदास, बात ध्यान से सुन। तोर फूल समान बच्चा बेटा, चाहे मर भी जाए, बोलो ना। नहीं मालिक, नहीं। मालिक, अइसे शब्द तो शोभा नहीं दे मालिक, अइसे शब्द मत बोल मालिक तैं। हमने शुरू में ही कहा है ना बेटा कि दाऊ कोमलदेव को बेटा किसी बात के लिए सजेशन देना उचित नहीं है। शोभा और अशोभा की बात तू मुझे सिखाएगा नमक हराम। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।